मेहर मां रिपोर्ट करे विया फरमान चन्ना। मेहर जे गुलाम मोहम्मद ग्रामी एलिमेंट्री स्कूल तरफ़ां हिक रोज़ा साइंसी मेलो लगायो वियो। मेले में साइंस प्रोजेक्ट्स जी नुमाइश कई वई। साइंसी मेले में स्कूल जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि पारां मुख़्तलिफ़ साइंस जा मॉडल ऐं साइंस सां लाॻापियल शयुनि, ऐजादनि ऐं उन्हनि जे कमनि बाबति मुख़्तलिफ़ मॉडल तयार करे नुमाइश लाइ पेश कया विया। साइंसी मेले में तालीम खाते सां लाॻापियल ऑफिसरनि, उस्तादनि, शहरियुनि, पेटे अलिफ अॻवाननि, हेडमास्टर न्याज़ हुसैन सुमरो, आफ़ताब भट्टी, साजिद महसर, उमेर सुमरो, अमानुल्लाह सुमरो, ज़ुहैब सुमरो, ज़ाकिर सुमरो। तकरीब में तालके एजुकेशन ऑफिसर ज़फर गोरड़, शेर अली अबड़ो, जहांगीर चांडियो, पेटे अलिफ सिले सदर एजाज चांडियो, सैयद मोहम्मद शाह, मज़हर बुट, अब्दुल्ला लाखे, न्याज़ खोसो ऐं ॿियनि शिरकत करे साइंस जे प्रोजेक्ट्स ऐं मॉडल्स जो मुआइनो कयो। उन मौक़े ते तकरीब में शरीक तालीम खाते जे ऑफिसरनि चयो त साइंस जे कमकारनि, तख़लीकुनि ऐं एजादनि जी ॼाण ॾियणु बहितर कमु आहे। तालीमी इदारनि में हिन क़िस्म जी सरगर्मियुनि ज़रिए ॿारनि जी ज़हनी सलाहियतुनि खे उजागर करे सघिजे थो। समाज में साइंसी तालीम तमामु अहम आहे। प्राइमरी सतह खां ॿारनि खे साइंसी तालीम सां गॾु उन्हनि खे साइंसी एजादनि बाबति अमली कमु संदनि ज़हन खे वधीक पुख़्तो कंदो। हिननि चयो त हिन क़िस्म जूं सरगर्मियूं असांखे नंढड़ा साइंसदान ॾींदियूं। ॿारनि में साइंसी सोच पैदा करणु इंतिहाई ज़रूरी आहे, जंहिंसां ॿारनि जे नशोनुमा में वधीक बहितरी ईंदी। हू साइंस ऐं फिज़िक्स जे कम खे सम्झी अमली ज़िंदगी में वधीक बहितर आणींदा ऐं नवनि एजादनि ॾांहुं राग़िब थींदा। साइंसी मेले में ॿारनि पाणी जो चकर, इंसानी उज़वनि जा कम समेत मुख़्तलिफ़ मॉडल पेश कया। साइंसी मेले में शरीक माण्हुनि ॿारनि जी तख़लीक़ी कम खे साराहियो, जॾहिं त स्कूल जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि खे बहितरीन मॉडल पेश करण ते इनाम, शील्डूं ऐं एवॉर्ड ॾिना विया। स्कूल मेड़ में बीठा आहियूं। हिते साईं हेडमास्टर साईं न्याज़ अली सुमरो साहिबु ऐं उन स्कूल जा उस्ताद उन्हनि ही साइंसी मेलो लॻारायो आहे ऐं तमामु ज़बरदस्त शागिर्दनि ॿुधायो आहे। सुठा प्रोजेक्ट इन्हनि ठाहिया आहिनि ऐं असांखे ॾिसी ॾाढी ख़ुशी थी आहे। अहिड़ा प्रोग्राम करण सां ॿारनि में दिलचस्पी वधे थी ऐं उहे तजुर्बाती बुनियादुनि ते पढ़नि था, सिखनि था। ऐं जेका शुरूआति मेन प्राइमरी स्कूल गुलाम गिरामी जे हेडमास्टर उस्तादनि जेका शुरूआति कई आहे, मां सम्झां थो त हीउ जेको मैसेज, हीउ जेको न्यापो आहे, इहो जिते बि वेंदो त उन्हनि उस्तादनि, महिनत करण वारनि में ॿारनि में दिलचस्पी वधंदी। अस्सलाम वालेकुम। असांखे हिन स्कूल ते गर्व आहे, जीअं असांखे हिते एडमिशन ॾिनी, असांखे हेॾो पढ़ायो। असां साईं हेडमास्टर जी महिरबानी था कयूं त असांखे अॻिते बि पढ़ाईंदा ईंदा। असां साईं खे ॾाढो असांखे साईं ॾाढो पढ़ायो आहे सुठो। असांखे साईं ते साईं हेडमास्टर ते ॾाढो गर्व आहे। असांखे इंशाअल्लाह ईअं ई अॻिते पढ़ाईंदा ईंदा ऐं असां स्कूल जो नालो ईअं ई रोशन कंदा। काफ़ी टाइम खां वठी जेको आहे हिन जो प्रोजेक्ट जो असां सारो इंतज़ाम करे छॾियोसीं, पर अॼु खगन सां उहो थी वियो ऐं शागिर्दनि में जेको आहे काफ़ी हिमत आई आहे ऐं इंशाअल्लाह असांजो जेको नेक्स्ट प्रोग्राम आहे उहो हिन खां पोइ वॾो थींदो। में प्राइमरी स्कूल आहे, इहे प्रोग्राम असां वटि हुअणु खपनि, पोइ वेझा ई वेझा रखिया वञनि ऐं ॿारनि में बि इहो जेको आहे सो टैलेंट उन्हनि जी ख़बर पवे थी त हीउ हिकिड़ो साइंस हिननि सिस्टम साईं वारनि रखियो आहे। नंढड़ा ॿार आहिनि, तमामु ज़हीन, असां त ॾिठासीं जेके बि उन्हनि खां क्वेश्चन पुटअप कया अथऊं त तमामु सुठा, जेके वॾा ॿार ॿुधाए न सघंदा आहिनि अंग्रेज़ी क्लासनि जा। त अलाह कंदो असांखे हिननि मां उमेदूं आहिनि त अॻिते हली सुठा थींदा। अॼु जेको आहे असां पंहिंजी साइंस एग्ज़िबिशन कराई आहे पंहिंजे ॿारनि जी 3 खां 5 क्लास ताईं, ऐं इन्हनि में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जेके आहिनि साइंस ते प्रोजेक्ट ठाहिया आहिनि ॿारनि, मुख़्तलिफ़ ऑर्गन्स ते प्रोजेक्ट ठाहिया आहिनि ऐं मुख़्तलिफ़ प्रोजेक्ट ठाहिया आहिनि। फोटो साइंस एंड रेस्पिरेशन, आई एम ग्रुप लीडर ऑफ दिस प्रोजेक्ट। ये सब फोटो साइंस एंड रेस्पिरेशन ठाहियो आहे। फोटो साइंस हिकिड़ो लाइफ प्रोसेस आहे। बूटो पंहिंजो खाधो पननि तयारु कंदा आहे सीधे रोशनी मौजूदगीअ में। फोटो साइंस खे सम्झण लाइ, बूटे खे सम्झण लाइ असांखे हुन जा पार्ट सम्झणा पवंदा। रूट, स्टेम, लीफ। रूट जो कमु आहे पाणी छिकणु ऐं पाणी सां 3 मिनरल्स ईंदा, पोटाशियम, मैग्नीशियम ऐं नाइट्रोजन। उहे सही बूटे खे वधण में मज़बूत कंदा, मज़बूत करे पोइ स्टेम में ईंदा, स्टेम खां पोइ लीफ में ईंदा, पोइ कार्बन डाइऑक्साइड ईंदी माहौल मां, पोइ ग्लूकोस ठहंदो उन्हनि जो। फ्लावर जेको आहे रिप्रोडक्ट पार्ट आहे, हिकिड़ो रिप्रोडक्ट पार्ट आहे, पोलिशन जो नसुल वधाईंदो आहे। ऐं फोटो साइंस ॾींहं जो थींदी आहे। रेस्पिरेशन हर वक़्तु थींदी आहे। रेस्पिरेशन हिकिड़ो लाइफ प्रोसेस आहे। ऑक्सीजन जी मौजूदगी थींदी आहे, ग्लूकोस जी बंडराहट आहे सेल में अंदरि। जेके असांजे जिस्म में रिएक्शन थींदा आहिनि उहे सेल से थींदा आहिनि। प्रोग्राम कराइण जो मक़सदु इहो ई आहे त ॿारनि जो इल्मी ऐं तख़लीक़ी सलाहियत खे कीअं वधाइजे।
हिकु त असांजो मक़सदु इहो आहे त जेका तालीम आहे सिर्फ़ु किताबनि ऐं बुकनि ते महदूद न हुजे, अमली कमु कनि त हुनखे ख़बर पए त साइंस थींदी छा आहे, तख़लीक़ थींदी छा आहे, प्रैक्टिकल शयूं कंदा त उहो सॼी उमिरि उन्हनि खे शइ यादि रहंदी। तो असांजो मक़सदु इहो ई आहे त ॿारनि खे बहितर तालीम ॾियणु, उनजे हवाले सां असां साइंसी प्रोग्राम करायो आहे जिन में मुख़्तलिफ़ प्रोजेक्ट्स ॿारनि ठाहिया आहिनि ऐं उन टोटल जेका बि महिनत आहे सॼी ॿारनि जी पाण जी कयल आहे। हिकु हिकु ॿार खे तव्हां विज़िट कयो आहे, माशाअल्लाह उनजी बहितरीनु परफॉर्मेंस तव्हां पाण ॾिठी आहे।